के भी हमन के बदल देता नहीं खाली खाए खाती पता नहीं ये लम्हर बा भगवान के रामनवमी आज बा तो भी न मनाए का है हई खरे खाती लड़का सरस्वती के पूजा कर देता रसो और सरस्वती जी के कल भाषण बा वो भाषण खस करो ऑर्केस्ट्रा खाली रखे अब ऑर्केस्ट्रा के चलते 5 दिन माई होगा बैठल बड़ी पंडाल में एंगे चूटे बैठो भाषा को ऑर्केस्ट्रा वाला मिली तो भाषण खाती 5 दिन डेट बढ़ जाए वही होली बा आज बा होली दिन बा बृहस्पतिवार मंगलवार अच्छा है शनिवार तो हमने के ना मनाए का है चापे के भाई यही से चौधरी एंड चौधरी परिवार 100 रुपया पुरस्कार चौधरी एंड चौधरी परिवार का हार्दिक नमस्कार। तो चटनी मुखिया जी को बाई हुई होली में पानी उजला पिए जरा चटनी एगो मलिकार कौन बा भा मैनू ठीक बा मलिकार ठीक बा यानी होली के दिन बा अब पति बड़े प्रदेश में अब पत्नी बड़ी घर में कौना पत्नी के मन ना है जे पतिदेव होली में आते आ कौना मर्द के मन ना कि परिवार के संग रहती अरे पेट जो न करा दे मुखिया जी ना तक परिवार के छोड़े के चाहेला एगो कभी कलश के रे पेट ते काहे ना पीठ हो गईले तोरा वजह से अमेरिका रूस जापान अब विदेश जाई जाता ना तक केकर मन है जे अपना फैमिली के छोड़ के जाती लेकिन पलायन करे के पड़ जाता का है नीतीश कुमार इतना फैक्ट्री खोल दे कि जिसे भाग के चल जाए के पड़ता है जी झूठा निकली है बाबा रोले हैं हाथ हुआ शुगर मिल में सर्विस करता है मिल में बंद हो गई एक जोड़ा भैंस रख ले बड़े मार दिल भी उनको लादे पचौंडी निकल जान जाएगी लेकिन ये जाले मुखिया जी मेरा जो रखे अपन बिहार सरकार बड़ी भाग्यशाली बजावान कहे जी नीतीश कुमार के प्रणाम बा कितना भाग्यशाली है व्यक्ति सिर्फ महफिल बदलता है दूल्हा वही है सिर्फ बारात को बदल दीजिए फिर उस महफिल में चले जाइए अल्टी पल्टी कोई नहीं है गलती झूठ करिए भैया जान लीजिए 9वां शपथ ग्रहण मुखिया जी 9 बेर शपथ ग्रहण लेवे के नीतीश के मतलब का यानी 9 महीना अपना माई के गर्भ में रहले अच्छा 9 बेर पूरा कर देले अब 10वां बेर उनका 10 का तरबा अच्छा अगर हवा पर जान ले तो ये कक्षा पड़ जाए अब रहवा दिन ते हरिया जाए खाए खातिर बाबूया तो चटनी प्रदेशिया प्रदेश में बा मेहरारू बेचैन भी